नमस्कार दोस्तों, हमारे बीजीएन मूवी यूट्यूब चैनल पर हमारे सभी दर्शकों का स्वागत है। दोस्तों, हम अब की बार आपके लिए एक हरियाणवी टेलीफिल्म लेकर के आए हैं, जिसका नाम है भाई भाई का के बंटवारा। दोस्तों, न्यू कह्या करें, अपणी हरियाणवी एक कहावत है, अक मतना देखो कोर्ट कचेड़ी, मतना जाओ थाणे, घर में बैठ फैसला कर लेवे, माणस हों सैं स्याणे। इस प्रकार की जब कोई बात आ भी जाती है, तो म्हारा फर्ज बणे है कि हम बड्डे स्याणे नै इकट्ठे करके अर परिवार मिलके उस बात का चिंतन करां और उस बात नै सिरे तक पहुंचावां। तो इसी बात को देखते हुए बड़ा ही सुंदर एक हरियाणवी पारिवारिक एपिसोड आपके बीच लेकर के आए हैं कि दो भाइयों का इसी प्रकार से जो घटना घटी। जब तक इंसान में छोटे बड्डे की शर्म होगी ना, तब तक हर बात सिरे तक चढ़ाई जा सके है। मेरे बीजीएन के प्यारे प्यारे दर्शकों, मैं संजय जाखड़ आज फिर आपके सामने आया हूं एक नया धारावाहिक लेकर के, जिसका नाम है भाई भाई का के बंटवारा। और मेरे सारे दर्शकों ने हाथ जोड़ के मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। रै भागवान, कित बड़ रही सै? आऊं सूं, या आई। आजा। आगी। देखे, एक बात कहूं सूं, जै तू मेरी माने तो। के कहेगी बात तू? तू तेरे भाई ताईं कुछ कहता नहीं। के ना कहता भाई तै? देखे, कितने बढ़िया किल्ले ले रहा है, और अपणे ताईं दे राख्या वो पाणी डूबेड़े किल्ले। देखे स्याणी, फालतू बात करण में कोई फायदा कोन्या। फालतू बात क्या करे, इतना बढ़िया घर ले रहा वो, और अपणे तो ये दो ढूंढ चुन के दे दिए। ये जमीन का फैसला तो बाबू ही कर गया था, अर इब उसका आगे जाके कहण का कोई फायदा तो है कोन्या। मन्ने चाहिए बढ़िया वाला किल्ले, और बढ़िया घर चाहिए मन्ने। बढ़िया ए सै घर। मैं नहीं रहती इसमें। घणी दिमाग में भड़क नहीं राख्या करी। बढ़िया ए सै घर, घर में के कमी है बता? पाणी पड़न लाग रहा इसमें, और इससे बड़ी के कमी होगी? देखे, सारी हाण मेरा दिमाग खराब मत करया कर। घर में बड़ूं जब तेरे कने यो ही कलेश पावै है। रोटी टुक्का से लिखा कर ले। देखे, तू ना करे तेरे भाई तै, तो मैं कर जाऊं तेरे भाई तै बात। आज ताईं मेरे भाई के सामने मैं ही नहीं बोल्या, तू उसके सामने जाके बोलेगी। टुक्का का टेम पर कलेश मत करया कर। अरे भीतर न होकर नू कर ले, रोटी बना ले। अरे मैं आऊं सूं इतने। आया भाई का लाडला। अरे हाण को काम होगा तेरा तो यो। देखा जब कलेश घर में बड़ती काम ही हो जा भाई। चाला हो रहा है। कदे इसने जमीन भावै है, कदे मकान भीतरला चाहिए, भीतरला दिया जब यो प्लाट आला चाहिए, समस्या होगी। चलो देखांगा भाई। अरे बना ली के रोटी? हाँ, के कहता? रोटी टूक बना लिया के, टेम हो रहा रोटियां का। ये तो रोटी खाण का टेम ना हो रहा तेरा, फांसी खाण का टेम आ रहा है। न्यू कुकर बोल रहा है तू? मन्ने तो वह किल्ले चाहिए और वो घर चाहिए, मन्ने ना बेरा किसे का, मैं नहीं मानती। घर में बड़ती कलेश मत करया कर, एक तो कई बार समझा रखी है मन्ने। मन्ने ना बेरा, मन्ने वह किल्ले चाहिए। अरे या किल्ला आली जो तू बार बार में बात बतावै सै ना, इस पे मैं विचार करूंगा, बूझूंगा किसे बड्डे स्याणे तै और मैं तसल्ली तै विचार करके जो उचित होगा वो मैं कर दूंगा। अर फांसी खाणे की जरूरत कोनी, रोटी खाया कर। ठीक सै। इतना गुस्सा जरूरत ना होया कर। पर बात कर लिए उससे। कर लूंगा मैं बात। ले भाई, बीरबानी ने तो रोज किल्ला का जिक्रा करण लाग गई। के करूं इब? के समाधान हो सकै है? इब तो एक काम हो सकै, नंबरदार तै चाल के मिलना पड़ेगा। जै नंबरदार की भी बात बना दे तो बना सकै है। एप्लीकेशन लगवा दूं खाता पड़वाण की, तो किमे बात बन जाएगी। और तो कोई राह कोन्या। भाई के सामने तो भाई हिम्मत मेरी भी कोन्या बोलण की। आज ताईं ना बोल्या, आज के बोलेगा? एप्लीकेशन लगवा दूं हूँ खाता पाटण की। साझा में सै इब्बे तो, अर जब किल्ला अपने आप चढ़वा लूंगा मैं, बढ़िया आले सारे, अर मेरे लिए आपन ले जाएगा। भाई धोरै जाने की जरूरत के रह जाएगी? ले एक बार नंबरदार कन हो आऊं सूं, जब बात बनेगी। अरे तू न्यू करिए, रोटी ल्या साइड दे, फिर मैं एक काम जाके आऊंगा। तन्नै घर में तो रहना है कोनी, रोटी ले मैं ले आई घाल के, कदे भी घर में नहीं बैठता। राम राम। ए भाई का लाडला। राम राम भाई, राम। और सुना? बस मौज बार। भाई, मैं तो एक काम आया हूँ तेरे धोरै। बता भाई, के काम आया है? राखै तो बताऊं। अरे राखांगा ना, क्यों राखांगा? तो भाई, बात नंबरदार न्यू सै, मन्नै मेरा खाता पड़वाणा था। खाता पाट जाओ, तहसीलदार कै एप्लीकेशन लगानी पड़ेगी। तो देख, मन्नै तो बेरा नहीं इस चीज का, क्यूकर के लागेगा, के नहीं लागे, तो तन्नै चालना पड़ेगा। तड़के चल पड़ांगा। अरे, ये मेरा डुब्बा आला किल्ला तो दवा दूं बड़गर में, और बड़गर लिए हांडै है ना, दोनों सिवाणा में, हाँ। वे चढ़वा दे मेरे। तो भाई, मेरे तो दिमाग में यो विचार आया था, मन्नै सोची थी घर में बैठ के तसल्ली तै, क्यों बाबू तो फैसला करके जा रहा है, भाई आगे जाण का कोई फायदा कोनी, तो एप्लीकेशन लगा दूं, खाता पाट जाएगा। और जो वे उस आले किल्ले वो बोवै सै, वे मैं चढ़वा लूंगा, मेरे फिर खाता पाट्या पीछे तो। तहसील में भाई किमे खर्चा पाणी लागेगा और किमे ले दे के करवा दे फिर काम नै। तो काम तो करवा द्यां, पर भाई तै बतला लियो है। भाई आगे तो मैं आज ताईं बोल्या ही ना था, अर ईब के बोलूंगा? और सारी बातां तन्नै बेरा ए सै। मेरे तो देख ले, प्लाट में ये दो कमरे बना के दिए थे कदे, ये टपकण लाग रहे हैं, किल्ले हैं बढ़िया, वो ले रहा सै। उसका मकान देख ले भीतला गाम में, के जोर का सै। तो मैं नू ही आया था तेरे कने, तड़के चालना पड़ेगा तन्नै, यो काम करते। तहसीलदार तै बतलावां। तो तड़के चालना फिर। हाँ, तड़के चल पड़ां। राम राम भाई, हैं? राम राम। नंबरदार, अरे कित गया भाई? हाँ भाई, और कित जा रहा था? अरे वो था। फिर तैयार सै इब? हाँ, तैयार सूं तो। चलां तो फिर। अरे होक्का तो पी ल्यां। होक्का फिर सांझ नै पीवांगा आके। अच्छा, तो चल भाई। तो काम करवा लिया साइड दे। चलां? चल। अच्छा। सुणो सो के, कित सो? यो रहा, यो रहा, आ जा। देख, एक और घर में पुलिसिया आया था, ये देख के दे के गया है। पुलिस आले आए थे? हाँ। पुलिस आले के लेण आए थे? देख लो तुम। अच्छा, अच्छा। मैं कोनी आया तो एक को गवाही सी देणी है, उसकी चिट्ठी सै। देख लिए, तम तावली आइयो घर में। अरे तू क्यों घबरावै सै, मैं ईब आया, कम बात कोनी आया तो कर लूंगा मैं बात उनतै। या तो एक गवाही सी है। या फोन भी किसका आ गया? ओहो। हाँ भाई, हाँ साहब बोलो। हाँ, मिल गयो, सम्मन मिल गयो। ठीक, ठीक सै। ठीक है सर। रोटी के काटूं यार, पर रोटी काटण का के जी करेगा? वा तो खंदा दी। यूं परवीन के के ध्यान में है? क्यांकी तो कोर्ट में दे रहा सै, सीधा कोर्ट तै सम्मन कढवा दिए। उसनै कोर्ट लावा लाग गया, घर दूर लाग गया। था भाई, फर्क तो था। मन्नै 2-3 दिन हो गए उसके हिसाब का, मन्नै देख्या एक दो बार, मन्नै मिल लिया ना वो। बात आंख नहीं मिलावै था। छोड़ भाई, रोटी तो पाछै ले जाएंगे रे। चल देखां घर में की, बात तो करूंगा उससे। घर तो साफ कर दे, सानी हो देख रही है। सानी की थी। सानी की रहे। न्यू को था। हाँ। वो तो परवीन नै सम्मन भिजवा दिए। क्यां के सम्मन? कोर्ट में। बेरा नहीं के करवावै है, के ना करवावै है, मन्नै तो बेरा नहीं। और फोन करूं हूँ, फोन ना ठांता, काट दे सै फोन नै। ना बेरा कौण आदमी बीच में आ गया, उस ताईं तो कोई गलत शिक्षा दे रहा है। कोई आदमी बीच में ना आ रह्या। थमने के बेरा, मैं बैठू सूं, मन्ने बेरा सै वा किसी सै, उसे ने करवा राखे ये सारे काम। अरे वा तो के करवावेगी, जब एक बात बता ना, उसका तो नंबर जब पड़े, जब कम तै कम यो तो आदमी सै, इसने तो सोचनी चाहिए थी। कोई बात ना, तू काम कर ले, मैं जाऊँ सूं उसके धोरे, वो फोन ठांता कोन्या। मैं होके आऊँ उसके धोरे, जाऊँ। मैं भी चलूंगी थारी गैल। आजा तो, अच्छे संभालेंगे और। हाँ भाई। अरे, राम राम भाई। हाँ, राम राम तो भाई जरूर है। राम राम वाले तो बढ़िया काम कर रखे हैं। मेरे ख्याल में ये राम राम वाले तो गांव वाले की भी बंद करवा देगा। के बात होगी? अरे वो किधर पुलिस वाला आया था, सम्मन सुम्मन ले रहा था, क्यां के सम्मन कटवाता था तू? तू काम धंधा छोड़ के ये कोर्ट कचहरियां शुरू कर दी है। भाई, सम्मन क्यां का ना कटवाया, मन्ने तो अपना वो खाता पढ़वाने की एक एप्लीकेशन दी थी, उस पर आया होगा वो। तो तू मेरे तै जिक्र नहीं कर सका था भाई, अब मन्ने खाता पढ़वाना सै, या भाई मैं किस तरह करूं, हैं? भाई, तेरा आगे जिक्र करने में फायदा क्या था? क्यों? खाता तो उत्ते पाटेगा, घरां से खाता पाटे ही बाबू का नाम बोला है, मेरा नाम तो खुद भी कोन्या। तन्ने अपना हिसाब तै 4 किल्ले दे दिए मेरे पे, चार तन्ने राख लिए। हाँ। चार जो किल्ले मेरे धोरे सैं, तीन तो डुब्बां में पड़े हैं, एक में कहाँ जामी खड़ी है। बता भाई, के करूं? अरे तो तू एक बात बता, जिस टेम के ऊपर बांटण लग गए, तो या बात तो था कहनी है कि भाई मैं तो गांव के नजदीक लेऊंगा। उस दिन तक तन्ने नजदीक वाले बढ़िया दिखे थे, दूर समाने के मिट्टी दे दिए। आज तन्ने वे बढ़िया लगण लगे, ये खराब लगे सैं। फिर यो भी तो बात, कम से कम हम दोनों छोटे बड़े भाई सां, हैं, म्हारे बीच में चल। ते कम ते कम मेरे धोरै आंदा, मेरे तै तू बतांदा, भाई मन्ने इस हिसाब किताब की बात है, तो मैं के को तेरे, तू न्यू बता, मेरे तै तू छोटा, वो भी घणे साल छोटा, मेरा तो तू लाडला बाप का हिस्सा है, तो तू मन्ने बताता ना, मैं तेरे सारे काम मैं कर देता, तेरे कोर्ट जाने की जरूरत भी ना पड़ती। भाई, बात सुन ले। ईब तो मैंने दिया कर, और ईब तो अपना फैसला कोर्ट में होगा। फैसला कोर्ट में होगा? हाँ। अच्छी बात है। मन्ने तो देखे बढ़िया तेरी बात लगी कोन्या। कौन आदमी तेरा ठाए हांडे सै, कौन आदमी तेरा वो कर रहा है, कम से कम किसे तै बड्डे स्याणे तै घर कुणबे में बैठ के बात होया करै, हम तेरे तै बड्डे थे। देखे ताऊ, हमने तो बड़े किल्ले चाहिए, थारे वाले तमने ले रखे, अच्छे तो तमने ले लिए, और म्हारे डुब्बा वाले किल्ले दे दिए सारे। दे देंगे बढ़िया, बस तू रहने दे भाई। ठीक सै भाई। भाई डटिए। क्या हो गया? यार, चादर पड़ गई थी। ओहो। एक बात बताऊं प्रवीण? हाँ भाई। खामखा हांडा है कोर्टां में। ठीक है। जब आज तेरे मेरे प्रति इतनी इज्जत सै के भाई की चादर पड़ गई, तो फिर म्हारे तेरे में कोर्ट आने की जरूरत के है? भाई, इज्जत क्यों ना रहेगी, एक पेट में लोटोड़े हैं दोनों। मेरे बावले भाई, जो चाहिए ना, सारा ले ले, कोई दिक्कत कोन्या। चाल घरां जा, म्हारा तेरा तो आज जदे हो गया फैसला। चल अपने घर ना चल, चल। अरे भागवान, कित बड़ रही सै? आ जा। यारी। बैठ जा। सारा दिन बहुत बिजी रह आजकल। के बिजी रहती? हेलो, हाँ, राम राम भाई। हाँ, हाँ, घर नै सूं। ठीक सै तो आ जा। ठीक। किसका फोन था? यो भाई का फोन था। के कहता? नू कहता कोई सरपंच और नंबरदार अर भाई भी आण लाग रहे। तू नू करे, दो चार मुंडा माडा और लिया। अर एक काम करिए, देख, बीच में कुछ मत बोलिए। ना, कोनी बोलूं। हाँ, नू है कि जो भाईचारा में फैसला हो जाए ना, सही बात है। उसतै बड्डा कोई कोनी है। सही बात। तो नू कर, इतने एक दो मुंडा और लिया। ले आ। हाँ, चाय पाणी का बंदोबस्त कर लिए, आण लाग रहे। ले भाई, ठीक सै, जै घर की घर में बात सुलझ जा तो। ले यो ले मुंडा, और मैं चाय बणाऊं सूं। हाँ, चाय बणा ले इतने। बणाऊं सूं। ठीक सै। यार, फोन तो आ लिया था। वाह प्रवीण। भाई राम राम। राम राम। सरपंच, बैठो। बैठो नंबरदार साहब। आ जाओ। आ जा भाई। के रोळा सा कर दिया? भाई, एक बार हुक्का भर ल्याऊं मैं। भर ल्या, भर ल्या। पर रोळा यो सै सरपंच साहब। हाँ, बताओ। रोळा भी के सै? इब और तने वो तारीख थी, हम तारीख पर जा रहे थे। अच्छा। लो, हुक्का ले लो। तो बातां के हिसाब किताब में न्यू ला ले, अक इब शर्म भाइयां में रह रही। अच्छा। जो बात उड़ै म्हारी हुई, उस हिसाब से स्टार्ट कर ली। स्टार्ट। प्रवीण। हाँ भाई। आजा भाई स्यामी, इस तै जो कहा करें, भाई बड्डे स्याणे सारे आ रहे। हाँ। तो सरपंच साहब, उड़ै जो कोर्ट में बात हुई ना, अच्छा। उस हिसाब तै वो मन्नै घणा हा फर्क भाइयां में लाग्या कोन्या। तो अच्छा। मन्नै ही तो न्यू कह दी थी, भाई चाल घरां, कोर्ट तै फैसला ना हो, भाईचारे में जो फैसला हो जा ना, उसमें न्यू कहा करें, मन की बुखल दूर हो जाए। अच्छा, यो तो बड़ा बढ़िया काम करया। तेरा के मन मुटाव है प्रवीण? भाई सरपंच साहब, मेरे तो के मन मुटाव सै। मैं बताऊंगा पूरी बात। हाँ, बता भाई। अक न्यू थी, इसने खाता पड़वाण खातर एप्लीकेशन दी थी। अच्छा। भाई, कोई बात कोनी, ये तो जरूरी है, पर बात आई अड़ै, अक भाई कोर्ट में जाके नै खाता हम पड़वावें थे, उस तै अलावा दोनों भाई जा खड़े होके नै बतला के कर दें तो वो आड़ै पाट जाए, घणा सुथरा काम हो जाए भाई। भाई न्यू कर प्रवीण। हाँ भाई। देखिए, नंबरदार आ रहा है, सरपंच आ रहा, मेंबर, बड़े बड़े माणस आ रहे हैं, तो न्यू कर जा, कापी पेन ठा के ल्या। देख, फैसला आड़ै ही करांगे, कोर्ट के कर दे सारा फैसला। चल ल्या। भाई सरपंच साहब, बात या है, तुम बड्डे मौजूद आदमी बैठे हो। अच्छा। मैं न्यू चाहूँ हूँ भाई, यो छोटा सै, मेरा तो बाळकां के सा। हाँ, सही बात। मैं चाहूँ हूँ भाई, यो राजी रहे। बिल्कुल अच्छी बात सै भाई भाने। जो इसनै चाहिए ना, भाई मैं देण खातर तैयार हूँ। क्यों? की चीज बदलेगी? कुछ नहीं, घर की घर में ही रहनी। घर की घर में। भाई सरपंच साहब, इसमें तू लिखणा बेशक शुरू कर दे। एक तो समस्या के थी, अक जगह की। अच्छा। ते प्रवीण, घर भाई भीतरला भी तेरा, अर आधा ती फालतू प्लाट भी तेरा। माणस बैठे हैं इस बात खातर, काल नै फेर कट्ठे ना हो। ना, जरूरत ना पड़ेगी। ये चाहे कड़वी बात हो, वा भी सामने ले आइए। मैं क्या है, मैं न्यू चाहूँ हूँ कि भाई मौजूद पंचायत में जो बात हो जाए, मैं उसका पाली रुखाली रहूंगा अपनी बात का, उस बात में कोई फर्क नहीं आवेगा। अच्छा। भाई, ई भाई का तो इब भी फर्क कोई नहीं। वा भाई छोटी जो बोड़िया है ना। अच्छा, परवीन की बोड़िया। परवीन आली बोड़िया सै। हाँ। भाई, वो कह के मैं बात घाट पल्लै पड़ रही थी इस परिवार की। अच्छा। तो न्यू कर ले, तू लिख दे। बता भाई भाने। तो भाई सुन ले बात, भीतरला घर परवीन का, आधा ती फालतू प्लाट जो बण रह्या सै, दो कोटड़ी, ये मेरी, बाकी बचोड़ प्लाट ईका। आधा प्लाट परवीन का। हाँ। लिख दिया। धरती का जिक्र यो था कि भाई न्यू कहता, भाई मेरी ताल में है, पर डूबी रहे। अच्छा। भाई ताल आली नै मैं आप संभालूंगा। तीनों समाणा की जो धरती सै वा परवीन की। तीनों समाणा की जमीन परवीन की। परवीन की लिख दे भाई। अच्छा। और जिस दिन ताल आला किल्ला नै ठीक कर दूंगा, वो भी दे दूंगा। हाँ, ये कर रहा। अरे माँ बाबू इन्हें छोटा हाणा छोड़ के मरे थे सरपंच साहब, मैं इनका गला क्यूकर काटूंगा? मैं तो न्यू कर रहा था भाई, बढ़िया चाल रहा सै भाई, दोनों घरां में जोटा लाग रहा सै, हमनै भाइयां का के कम बांट्या था? हाँ, न्यू सही था, बात। घर की राड़ बुझाई थी, चलो भाई न्यारी न्यारी रोटी घाल ल्यो, और उस तो भाई वो काम चल ही जाएगा। हाँ, सही बात। तो भाई घर धरती बेशक भाई की लिख दो, मन्नै कोई एतराज नहीं है, मैं देणदार सूं। भाई, यो फैसला हम नहीं कर सकते भाने। क्यों? दोनों भाई हो तुम, थारा आधा आधा होणा चाहिए दोनों भाइयां का हिस्सा। अरे उका एतराज कोन्या, आधा आधा तो था, पर मैं तो न्यू कहूं सूं भाई, नरसी भी तेरी, राछी भी तेरी, पर देख, आड़ै तो भय इस बात का सै। नंबरदार, एक बात बता, हम आ जाए भाई, फैसले खातर हम कोर्टां में हांडां, कितनी भूंडी बात सै। मैं तो उस दिन भी इस समाज के हक में था, मन्नै तो बेरा ही नहीं था, इसने कदे मेरे ती बताई भी कोनी। जब समाज फैसला कर दे, उसा कोर्ट ना करे। पर भाई, यो फैसला थारा गलत सै। गलत सै भाई, यो फैसला। ये सारा सौदा इसने दे दिया। परवीन ताईं दे दिया। तेरे धोरै रह्या के? अरे कम से कम समाज में इज्जत बनी रहेगी ना, कोर्ट में तो ना हांडेंगे। वो बोड़िया तो बूझ ले भाई परवीन, राजी हो ना तो मैं ये काम नै करण खातर मैं राजी हूँ भाई। बुला ले बोड़िया नै। ले आऊं सरपंच साहब, बोल। हाँ, बुला लिया भाई। ले आजा। हाँ भाई, बोल परवीन। सरपंच साहब, जो थमने चिट्ठी बणा दी नी इब, हाँ। यो फैसला मन्नै मंजूर कोनी। इब के रह गया भाई? इब के रह्या भाई? भाई, सब के मैं तो दे दिया। ना, वा बात तो मन्नै मान ली, सब कुछ दे दिया मेरे तै। इब इतना बड्डा आदमी बैठा हो तुम, काका ताऊ मेरा, सरपंच भी बैठा है, इब तो नंबरदार भी आ रहे हैं। तड़कै ने भाई का सारा हक नै लेके मैं गाम गली में क्यूकर निकलूंगा? मन्नै इस बात का और जवाब दे दे। तो भाई, इस बात का जवाब देगी बोड़िया। देख ले भाई परवीन, हम तो फिर भी न्यू चाह भाई। ले बोड़िया, सारा सौदा लिख दिया भाई, पढ़ ले। ताऊ, हम तो कट्ठे रहणा चाहवां हां। ये बोड़िया देख ले बेटा, कदे आज कट्ठे खातर हो सो, अर तड़कै फेर गाम तमाशा देखे, जब मन में फेर फर्क हो तो इब्बे बता दे बेटा। ताऊ, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मैं किसे के सिखावा में आ गई थी। अरे भाने, तू फेर भी बड्डा सै भाई। भाई, एक बात और है, ये मेरा के उरै जी लाग्गै था बलाट में। अच्छा। कदे तो मैं भाई कने कट्ठा रह्या। माँ बाबू तो पहले मर गए थे घणे, छोटा नै छोड़ गया था, मन्नै तो भाई नै पाल्या हूँ सारा। अच्छा। तो भाई, मेरा तो उरै भी जी ना लाग रहा सरपंच। मैं तो नू चाहूँ सूं, अगर मैं तो भाई धोरै जगह मिल जाए ना मन्नै, तो उस तै बड्डा मन्नै तो कुछ नहीं चाहिए। ये भाई, भाई देख ले भाई। देखिए, छोटा सै, घणा ए छोटा सै, मैं तो ये बात तै राजी हूँ, पर बोड़िया सोच लो भाई, जो कहे सै तमने मंजूर सै, तो भाई। ना भाई, सोच ली, या गलती थी म्हारी, मन्नै तो तेरे धोरै जगह चाहिए। कोई दिक्कत कोन्या। हाँ। देखे, फेर भी मैं तो न्यू कहूँ सूं भाई, जै के मैं मन में थोड़ा बहुत भी जब मलाल आदमी का हो ना, तो बैठ के बात जरूर करे। ठीक बात सै। ठीक सै ना, कोई बात ना। दूसरा आदमी भी या बोड़िया बतावै सै, किसे नै सिखा दी, भाई सिखाणे आला का तो यो ही काम हो सै, पर कोई बात ना, न्यू कहा करे, गलती तो हो जाए माणस तै, माफ करणिया भी नंबरदार बड्डा ही हो सै। ठीक सै भाई, मन्नै, मैं खुश हूँ। अरे तेरा आड़ै जी के बतावै सै, मेरा के उड़ै जी लाग रह्या सै, हैं? रोज शाम नै रोटियां का टेम याद करूं, कई कई बार तो छोरे नै बोलूं, तेरा नाम लिकड़ जा, फेर मन में बड़ा दुख आवै था। सरपंच साहब, देख ले, इतनी साल होगी भाई नै, हाँ। आज तक मैं इसके स्यामी नहीं बोल्या। अरे तो फेर बावळे, यो के काम करया? यो काम न्यू होया सै कि या जो थारी बोड़िया नहीं सै, हाँ। इसका किसे नै कान भर दिया। इसकी नहीं मानूं तो मरया, मानूं तो मरया, बीच बिचाला आ गया मैं तो। परवीन, शेख तो पत्थर नै पाड़ दिया रे। कोई बात ना, भाई नै माफ कर दिया तू। ठीक सै। ठीक सै। भाई भाइयां का के बंटवारा? भाई कोई बंटवारा ना होता भाई भाइयां का। एक काम और कर दिया भाई सरपंच जी, मैं रहूंगा भीतला घर में भाई कने। अच्छा। और प्लाट में रखांगा डांगर। अच्छा। अड़ै मैं रहूंगा नहीं। अच्छा। हाँ। कोई बात ना भाई, भाने बहुत बढ़िया बात करी। भाई, आ जा। गला मिलो दोनों भाई। सुन लो रे भाइयो, भाई भाई का किसन नहीं बांट्या। जब दोनों भाई इकट्ठे हो के अर अपणी बुखल नै दूर कर लें, तो कोर्ट कचहरियां की तो जरूरत ए कोन्या। आज जिस तरह हम भाई मिल गए, न्यू ए एक नै नरम जरूर पड़ना पड़ेगा। अर बड्डे की जिम्मेदारी हो सै छोट्यां नै माफ करे। करना। बहुत बड़ी गलती हो गई। कोई बात ना बेटा, देखे न्यू कहा करें, दूसरा का काम हो सै सिखाणा, पर खुद का जवाब सोचे, थोड़ी बार सोचेगी ना तो गलती कोनी हो। चलो घरां। ठीक सै। प्रधान जी, आ जाओ, चलो, चाय उत्ते पीवांगे बैठ के ना। बहुत बढ़िया काम हो गया नंबरदार। बढ़िया होगा। ले भाई थारी कापी। राम राम सारे भाइयां नै। दोस्तों, ये एक छोटा सा प्रयास आपके मध्य लेकर के आए हैं, भाई भाई का के बंटवारा। दूसरे तीसरे आदमी बीच में बड़के परिवार नै खंडित कर दे हैं। हमने सारी बात सोच के करनी चाहिए। जैसे इस एपिसोड में छोटा भाई सीधा कोर्ट में पहुंच गया, जब समाज के हिसाब से बैठ के बात होती तो शायद या नौबत नहीं आती। तो भाई, एक छोटी सी कोशिश आपके मध्य लेके आए हैं, इसनै देखें। भाणू, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, इसी गलती ताम भी मत करियो। और कमेंट करके जरूर बताएं कि हमारी ये छोटी सी बात आपको कैसी लगी। चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। और bell icon, like and share जरूर करें भाई साहब, और बुराई से बचें। तो दोस्तों, यही बात आपके मध्य लेकर के आए हैं। तो म्हारी बीजीएन मूवी की पूरी टीम की तरफ से म्हारे सारे भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। राम राम। राम राम।